हेलो गाइस, आई एम आलोतो नगा एंड वंस अगेन वेलकम बैक टू माय चैनल। आज सबसे आगे ब्रेकिंग न्यूज तुनी का आसे कि मणिपुर टी रिसेंटली ताती फ्रीडम फाइटर्स आर्मी खन पर पुलिस ऑफिसर एक ताके मोरा दिगे ना दूसरा पुलिस खन की भी ठेक पर ढोकुम खिलाई दीशे। इतु निशिना टाउन एक ताती इतु जगह दी प्रॉब्लम एकदम डांगुर उलाइशे। इतु निशिना पुलिस खन आर्मी खन तो इतु कंट्रोल कुबो ना पारगे ना आरो भी 200 असम राइफल्स खन चोपुर पर ताती गेराय दिशे और इतु ऑपरेशन ताती मिलिटेंट्स की मन आसे पूरा खत्म कर बोले और भी एडिशनल 200 असम राइफल्स खान के डिप्लॉय कर के नासे कोशे तो एरिया ते मणिपुर तो सिचुएशन बहाल हो आसे बभे आसे और वो ओलते डांगुर हो आसे दे इतु कारण सब सागे तो आपने खान के जनाय दे आसे। आरो इजराइल पैलेस्टाइन लगा अपडेट तो इनिका आसे की डेट 7 जा मोइना डेट 7 प्रा हमास खान प्रा इजराइल के एते कुराब छेती ताती इजराइल लगा आर्मी खान पुरा पेलेस्टाइन मानु 9000 निशना मोराय दिशे कोई आसे 9000 पेलेस्टाइन ताती हमास हमास ती हमास आरो ताती पब्लिक खान मिलाई गया ना इतु निशना ताती हमास लगा टेररिस खान पुरा ताती इजराइल लगा मानु 1400 निशना मानु मोराय दिशे कोई आसे इतु निशना अरबी यूएसए खान पुरा नोटुन अरबी 14 बिलियन इजराइल मानु खान के एट पैसा मदद को देशे डोनेशन देशे 14 बिलियन मिलियन न होते इतु कारण तो भी एकदम शॉर्ट पर इजराइल पैलेस्टाइन लगा अपडेट अपने खान के जनाई दे आसे। आरो नागालैंड लगा न्यूज भी बिशी आसे होली भी सबसे आगे आरो भी डेलिटी मानु डी ड्रोन पर मोटा एल्डरली मैन मानी मोटा अलग बुरी बोरा हवा लगा मोटा एक ड्रोन के व्हाट्सएप पर फोन करिगे ना मो हुदा क्वांशिना व्हाट्सएप टी पर फोन करिगे ना वीडियो कॉलिंग करिगे ना वीडियो कॉलिंग करा लोगो लोगो इतु मानु खान पर माकी लगा वीडियो ना इतु कपरा खोला शुरू होइसे आरो मोटा के भी कोया आसे मोगे साइगे ना मोजन ऑनलाइन टी पर एन्जॉय करबो कोइगे ना माकी तो फोन करा लोगो लोगो माकी पर ड्रेस खोलिसे तो मोटा तो मोटा आसे तो ना इतु तामती इतु मोटा पर ताय लगा ड्रेस खोला शुरू होइसे कोइसे इतु तामती माकी भी इतु ताय लगा कपड़ा सपरा अंडरवेयर पूरा खुलाई गिने दिखाई दिया आसे तो मोटा तू मोटा आसे क्वांशना इतु तामती स्क्रीन रिकॉर्ड कर लई गिने तो माकी पर स्क्रीन रिकॉर्ड कर लई गिना वीडियो कॉलिंग खत्म हा लोगो लोगो इतु वीडियो एडिट कर गिना इतु मोटा के फटाई दी गिना अपनी पर पैसा मोय के ना दिशे कोले इतु वीडियो तो ऑनलाइन टी वायरल को दिबु कोइ गिने इनिका कुरिशो कोय आसे आरो पैसा फर्स्ट टू 20000 10000 इनिका मांग मागे ना 12 लाख पैसा खाई दिशे को आसे तु मानु लगा नागालैंड टीबी निजोर खानदान के इनका इनका होशे नागालैंड टीबी पुलिस खान इनका इंसिडेंट हैपन कुरशे मय मय भी जाने आसे कुन कुन पुलिस पे ना निजोर पुलिस पे इनका होय गेना आसे दे इनका लाती दे निजोर खानदान निजोर सुमी मानु निजोर नागा मानु निजोर फ्रेंड्स पे इनका होय गेना आसे मय के फोन कुरि गेना आया की कुरबो ना इनका कुरि गेना मय के ओपिनियन भी लय थाकिसे एडवाइस भी लय थाकिसे इतु कारणे मोरम पर होशार कुरबी अननोन नंबर टी पर व्हाट्सएप टी नहले इंस्टाग्राम कोट कोट वीडियो को लुंग हाइसे कोइला सबसे आगे की कुरबो लागे आसे कोइला अपनी खान लगा गेमरा तो आसे कोइला गेमरा बंद करिगे ना वीडियो कॉलिंग तो पिक करबी किले मानी मोय लोगो देबी तो वीडियो आइसे दे तो मोय वीडियो हा लोगो लोगो मोय तो इतु खान हुशार आसे तो इतु वीडियो तो इनका बंद कर लेगे ना गेमरा बंद कर लेगे ना वीडियो और साइसिले इतु माकी तो एकदम सुंदर होगे ना तैला कपड़ा खोला शुरू हो आरो मई के भी आया जानू अपने ला कपड़ा भी खोली भी ना एंजॉय करी भी ना इनका मजा मजा देखे आसे खुशी ना पाए हिंदी पूरा इनका कुआ शुरू हो तो तंती मई तो गेमरा ऑफ करी ना मजा पूरा दिखाई दी से तय लॉस ना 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 तो उसा ला खुदा कुआ से कसम से इनका जानी जानी गे ना भी आलो तो नगर प्राण को कुआ से तो कहानी वो भी वीडियो कॉलिंग हाशी कुरा टेस्ट कुरु सबू कोई ना टेस्ट कुरा तंती भी इतु गिरा मानु भी विश्वास दे पुलिस खान भी दे इतु कारण हुशार को लेबी कोई नहीं तभी शॉर्ट पर अपडेट अपनी खान के जनाई दी आसे। आरो न्यूज तो इने का आसे कि सिक्किम टी स्टूडेंट एकता ता तो पानी ती परा मोरे गेना बॉडी पाइसे पोइला होइले भी पुलिस खान पर तो पानी पर मोरेसे इतु कोई दी लेबी ताती यूथ खान पर ताती लगा मानु खान पर बस्ती मानु खान पर इतु तो पानी पर नो होय मानु पर मोराय दिसे कोई गेना केस फाइल करिसे इतु निशना डांगुर खेस जैसे प्रोटेस्ट डांगुर जैसे इतु तामती ताते अथॉरिटी खान परा इतु लगा स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम तो बनाय दिशे होय लेबी टाइम परा इतु इन्वेस्टिगेट नकुरा कारणी आरो यूथ खान परा गुस्सा उठिगना प्रोटेस्ट कुरा शुरू होइसे इतु तामते हाय अथॉरिटी खान परा इतु इन्वेस्टिगेशन टीम खान के क्वेश्चन हुदिसिले त
তাই খান পুরা টাইম পুরা ইনভেস্টিগেট নকরা কারণে তাতে পুলিশ অফিসার দুইটাকে সাসপেন্ড কর দিছে আর তাতে লাগা এসপিবি এই এক্সপ্লেনেশন কলতে মাঠি কেনা আছে দূসরা স্টেট তো এনেকা হয় আছে দে সাথে সাথে নিখান মানু মরুষে কইলে আন্দাজ পুরা মরুষে না ফল প্লে আছে তো জানি কেনা ইটু কারণে পুলিশ তাক সাসপেন্ড যা আছে দে নাগাল্যান্ডে তো ইনকা কিতে বি হ্যাপেন না করে তো না ইটু কারণে দোকান বি শেয়ার করব লাগে আছে আর নিজের লাগা পাওয়ার টু এক্সারসাইজ করব বলে জানিব লাগে আছে কিন্তু তুমি আপডেট আপনি খানকে জানাই দিয়ে আছে আর এতিয়া তো নাগাল্যান্ড লাগা নিউজ জানি লব মই খান নাগাল্যান্ড লাগা নিউজ তো ইনকা আছে কি নকক চংকি মই খান লাগা সবসে ফেভারিট বিজেপি লাগা ইমনালং ইমান মোটে আছে ইমান কিউট আছে ইমান পপুলার আছে তাই লাগা কনস্টিটিউন্সিটি তাই লাগা এরিয়াতে গভর্নমেন্ট খান পুরা বিশেষ স্কেম হয়ে গেছে আছে কইছে ইটু তো ইমনালং পুরা পয়সা খাইছে ইনকা লাভিন হই দে হইলে বি নিউজ টি কি কয় আছে এটু এক্সাক্ট কই দিয়া আছে মই ইমনালং লাগা কনস্টিটিউন্সিটি পয়সা গভর্নমেন্ট লাগা ফান্ড বেশি মিসইউজ করে গেনা আছে কই গেনা ওলা আছে তো নিউজ তো ইনকা আছে কি মুকক চুংতি ইমনালং লাগা কনস্টিটিউন্সিটি গভর্নমেন্ট খান পুরা রোড রাস্তা বানাবো কারণে যা সাল পুরা 1,45,66,329 রুপিস মানে 1.5 crore নিশিনা পয়সা সাংশন কুডিশে কয় আছে তো তাতি তাই খান তো 30% পয়সা তো উইথড্র করেছে গভর্নমেন্ট লাগাতে পুরা মানে 43 lakhs পয়সা তো উইথড্র করেছে হইলে বি রাস্তা তো এতিয়া তাক না বানাই কেনা আছে কইছে আর এই রাস্তা তো আপনি খান বি দেখিব পারা আছে এই রাস্তা না বানা কারণে তো হসপিটাল তে পেশেন্টস খান যা তামতে রাস্তাতে পুরা ফাঁসি কেনা মরে যা আছে কইছে আর এই লা এভিডেন্স খান বি আছে কইছে মানুষ খান এনেকা মরা লাগাবি এই রাস্তা বিয়ে হওয়া কারণে খালি তো ক্রো লাগা দাম নহই কেনা আর বি দুসরা কোভিড 19 ফালে গভর্নমেন্ট খান পুরা পয়সা পয়সা 25 lakhs স্যাংশন কুডিছে অ্যাম্বুলেন্স দুইটা কিনিবি কই কেনা তো অ্যাম্বুলেন্স একটা বি কিনা নাই কইছে ওলতা জিপসি একটা পুরা অ্যাম্বুলেন্স হই কেনা কাম করে আছে কইছে জিপসি পুরা পেশেন্টস খান তো অ্যাম্বুলেন্স নিচনা ধরে আছে কইছে অ্যাম্বুলেন্স দুইটা কিনিবি কই কেনা 25 lakhs দেয়া তো কোন পুরা খাইছে না জানি কেনা আর খালি তুই নহ কেনা আর বি স্কুল বানা বলে তাতে জি এইচ এস লাগা স্কুল একটা বানা বলে 1 crore সাংশন কুডিছে কো আছে 2019-20 ফালে হইলে বি পয়সা তো লয়েছে স্কুল তো ভাল পুরা কাম না করি গেনা ইতা তাক বি স্কুল ভাল পুরা ফাংশন করব না পারে গেনা আন্ডার কনস্ট্রাকশন তে আছে কইছে হইলে বি সেট নিউজ তো তাতে ইনভেস্টিগেশন টিম পুরা ইতো লাগা তো ক্লিয়ারেন্স দিছে আর পয়সা বি লইছে কো আছে তো তো মতলব তো ইনভেস্টিগেশন টিম বি গলত কাম করিছে ইতো নিশনা কংগ্রেস লাগা পার্টি পুরা কবলে আছে কি ইনভেস্টিগেশন টিম আর তাতে তাতে লাগা ইনচার্জ ইমনালং গভর্নমেন্ট খান তো ইতো লাগা বাহাল রিপ্লাই তো দিব লাগে আছে কই কিনে নিকা কই দিয়ে আছে কিলে মানে পয়সা ইমান খাইছে কাম তো একটা বি কোয়া নাই তো তো পয়সা তো কোন পুরা উইথড্র করে আছে কইলে তাতে লাগা কনস্টিটিউয়েন্সি লাগা এমএলএ মিনিস্টার পুরা হ্যান্ডেল আছে তো তাই পুরা খাইছে ইনকা লাগান হই দে হলি বি নিউজ তিন কা ওলা আছে দে ইতো কারণে গভর্নমেন্ট খান পুরা ইনকা মিসইউজ করা লাগা নিউজ ডাঙ্গুর উলাই দিয়ে আছে কই কিনা আর ইতো বি শর্ট পুরা আপডেট আপনি খান কে জানাই দিয়ে আছে আর সবসে খুশি খবর নাগাল্যান্ড নিউজ একটা ওলা আছে কি কারণে আছে কইলে নাগা কাউন্সিল ডিমাপুর এনসিডি খান পুরা মিটিং একটা কনভে করে আছে আর তাতে চার্চ লিডার্স খান জিবি খান আর তাতে ডাঙ্গুর অর্গানাইজেশন খান পুরা ইনভাইট করে আছে ইতো তো নভেম্বর ডেট 8-10 AM টি মিটিং রাখি বলে আছে এই মিটিং তো কি কারণে আছে কইলে নাগাল্যান্ড মধু সধু লাগা তো খলিব না নাই ইতুলা মিটিং রাখি বলে আছে কইছে আপনি খান কমেন্ট সেকশন তো কইছে আমি মধু সধু তো নাগাল্যান্ড খলিব লাগে না নাই কিলা মানে খলিলে বি বিখাব না খলিলে বি বিখাব হইলে বি তাতি না খলছে কইলে দামু উঠি আছে আসাম গভর্নমেন্ট খানি বেনিফিট খা আছে তো কানি আপনি খান নাগা ওপিনিয়ন কমেন্ট সেকশন তো কইছে আমি কই গিনি তবে আপনি খান কে রিকোয়েস্ট করে আছে মরম প্রায় তো ভিডিও সাহসে কোলে সাবস্ক্রাইব করে দিবি শেয়ার করে দিবি লাইক তো করে দিবি আইয়া সাবস্ক্রাইব তো কমসে কম না মরম প্রায় করে দিবি না আরো ব্রেকিং নিউজ তো ইনকা আছে কি ওডিশাতে ক্লাস 9 স্টুডেন্টস একটা তার তো টিউশন হোম টিউশন লই থাকে কই আছে মানু একজন লগতি পড়া তো ইতো হোম টিউশন প্রা নিউজ হিসাব দিতে তাই কে পয়সা 3,000-5,000 বাকি আছে তাই কে বারবার মাং থাকে কইছে টিউশন ফি ইতো কানে তাই পড়া গুসা উঠি গেনা ইটু টিউশন মাস্টার লাগা বাচ্চা 14 ইয়ার্স ওল্ড কে নাইফ পুরা মরাই দিছে কয় আছে
इनका ट्यूशन फी बार बार मंगा कहानी बाबा पढ़ाता है ला बाचा के मुराई दिशे को आसे युतु निशना पुलिस खन परा नाइन स्टूडेंट के एरे स्कूल लेके ना आसे कोई शे युतु एकदम होबा लगा आसे की कहने आसे कोयले इनका पैसा बार बार मंगा कहने आसे दे तू कहानी स्कूल ती फी बहाल पर टाइम पर ना दिशे को ले इनका बोर्ड एक्सपोज कर दिया ना शर्म खेला तू ये तो इन क्लासेस तुम तो ना करो बोला गया आसे होए स्टूडेंट्स का नाम बाखन भी टाइम पर फी तो पे करो बोला गया आसे होल भी टीचर खन भी इनका तो करो बना लगा गया आसे कोई नहीं तुम्हें अपनी खन के जनाए दिया आसे और ब्रेकिंग न्यूज़ तो इनका आसे कि अंदराती डॉक्टर एकता तो मोराई देश है के कारण आसे कोयला ताती ड्राइविंग इंस्पेक्टर लगा बाछा एकता ते तो ताती खाली वर्किंग ड्यूटी माने ड्यूटी डॉक्टर इनका कोरिगे ना थकी शकु आसे टेंपरेरली इतु डॉक्टर लगुति दे तो इतु डॉक्टर लगुति काम करा तामती इतु माकी तो इतु डॉक्टर लगुति प्यार कर शकु आसे होले बे इतु इतु डॉक्टर तो ऑलरेडी शादी कोरिगे ना आसे होले बे दूसरा जगह ते इनका शिफ्ट कोरिगे ना डॉक्टर लगा काम करे आसे प्राइवेट हॉस्पिटल ते ताय लगाती तो इतु बाबा तू ताय जोनी रिलेशनशिप ते जा तो खुशी ना पाए कोशे किला माने इतु मोता तो शादी कोरिगे ना आसे तो ऑलरेडी इतु कारण इतु बाबा परा ताला बाछा इतु वर्किंग डॉक्टर के दूसरा कंट्री ते फताई देगे ना फर्दर स्टडी कारण फताई शकवा सोले भी इतु बाछा परा मो लगा बॉयफ्रेंड के खुशी पाए ता लोग दी बुही बुको ना वापस आई दी शकवा आसे तो बाबा परा ठीक परा ताई के समझाई थकी छ ओले भी इनका आ समझाई ले भी ना कुरा ताला खता ना माने कारण इतु बाबा परा इतु डॉक्टर लगा सुखुती चिल्ली बाउदर फेकाई दीगे ना हमार परा इतु डॉक्टर के मोराई दी शकवा आसे ताला बाछा के दाउतर के सेव करबो कहानी शरीफ करबो लंड देबो कहानी ये तो एकदम होबा लगा से तुंचना पुलिस खनपरा ताकि भी अरेस्ट को लेगी ना से दे मोरम प्रा अपने लगा आमबा खनपरा मंजूर ना कुरशे कोले कन्विंस करबे भाल एग्जांपलर लाइफ देखा भी आरो ता खनपरा 100% नामिशे कोले मोरम प्रा आमबा लगा मन बियाना करबे कोइन देबे आपने खान के जनाय दे आसे आरो न्यूज तो इनका आसे कि छत्तीसगढ़ टीम माउस्ट माने ताती लगा टेररिस्ट ग्रुप आसे कोबो नागा आर्मी का निशना फ्रीडम फाइटर्स आसे होले भी नागा आर्मी परा भी सबसे बिया से दे मयस खान परा इनिका ताती बोस्ती अलग अलग ती बोस्ती मानु चार जन के मोराई दिशे को आसे की कारण आसे कुले यूतु बोस्ती मने चार जन परा पुलिस खान लोगों ती इंटेलिजेंस बनाई गिना ना पुलिस खान के ताई खान मयस खान को ती भय आसे इंटेलिजेंस खोपोर दी थके कोई आसे यूतु कारण मयस खान पर यूतु जानी बो पारेगे ना बोस्ती मानु चार जन के भी इनका ताइखन पर इंटेलिजेंट ना काम करा कारणी मुराद देश को यासे के जने नागालैंड भी आसम रेफर लगा पुलिस लगा इंटेलिजेंस बिशे थकेवा पारे इनका लगा काम तू ना बिशे बियासे दे जनिशे कोले ना किते भी वार्निंग ना खबो डायरेक्ट मुराद दिबो लागे आसे दे ये तो बिशे बिया काम आसे होशार करबो लागे आसे ओए अपनी लगा काम आसे कुरीबी की ना होले भी होशार पर काम करबो लागे आसे कोगि नतिबे आपने खान के जनाई दे आसे আর মই খান পৰা নিউজ শুনিব পাৰিছে কি পাকিস্তান টি রিফিউজিস খান তো ওয়াপাস গোডে ফাটা আছে ইতু নিচিনা মোর দেন 1.7 মিলিয়ন রিফিউজি তাতে পাকিস্তান টি ভয় আছে কৈছে আৰু 1.7 রিফিউজিস খান তো পুরা নিজৰ নিজৰ কান্ট্ৰিতে ফাটা আছে নিজৰ নিজৰ কান্ট্ৰিতে না যায় সকলে এরেস কৰিব গৈ ডেডলাইন বি দিছে ইতু নিচিনা আফগানিস্তান মানু রিফিউজিস খান তো 1,65,000 তো অলরেডি ইনেকা আফগানিস্তান টি ওয়াপাস যায় সকলে আছে এইটো বিশেষ দুখ পাইছে দে মানুহ খান্দু দে রিফিউজি মানুহ খান্দু দে ইণ্ডিয়া টিভি এইটো রিফিউজিস মানুহ পুরা হাতাব লাগে আছে কমসে কম আয়া বিজনেস লেন্থ পুরা তাখৰ পৰা অকুপাই কৰিলে আছে তো এইটো কাৰণে তুমি আপডেট আপুনি খানকে জনাই দিয়ে আছে আৰু ব্ৰেকিং নিউজ তো এনেকুৱা আছে কি মুম্বাই টি মানুহ চাৰ জন পুৰা হিন্দুস্তান পেট্ৰলিয়াম কৰ্পৰেশ্যন লিমিটেড লগা এইচ পি চি এল লগা মানে তেনে লগা এইটো বিজনেস লগা তাৰ লগা অফিচ টি গুচি গে না অফিস টি গুছি গে না ইতু লা ম্যানেজার মোরাই দিশে কইছে কে কারণে আছে কইলে ইতু ম্যানেজার খান প্রা ইতু লা অফিস খান প্রা তাই খান লাগা অয়েল ট্যাংকার লাগা ড্রাইভার একটা তো ব্ল্যাক লিস্ট ধালছে কো আছে কি হইছে না জেনে ইতু কারণে ইনে কা গুসা উঠি গে না ম্যানেজার কে ইনে কা মোরাই দা নাই হলি বি আহি গে না আইরম্বর খান লই গে না রক ইতু রক খান লই আহি গে না ইনে কা তাকে ঠিক পুরা জকম খেলাই গে না হসপিটাল টি ট্রিটমেন্ট লা আছে কইছে তো মানো তো ম্যানেজার তো ইতু একদম হবা লাগা আছে তাতে লাগা তাতে লা সুকৃতি গার্ড পি নাই আপনি খান জানিব পারা আছে তো তো একদম হব লাগা আছে তো কানি তুমি আপডেট আপনি খান কে জানাই দি আছে পয়লা কোয়ান্স না লাস্ট তক সা কানি থ্যাংক ইউ আর নতুন আছে কোলা সাবস্ক্রাইব করে দিবি বেল আইকন বি টং টং দবাই দিবি এত ভিডিও শেয়ার করে দিবি কইনা আপনি খান কে রিকোয়েস্ট করে আছে